गांव में जाके घर घर पूछना है हाँ। कि काकर घर में का का है, ठीक है? हाँ। तबे होही, समझ गे? हाँ। ए भैया। हाँ भैया। ये काकर घर है? का, काजी बर? ए, जनगणना। जनगणना 2023। हाँ। तो ओमा का का बताए ल पड़ही? का का सामान है, तेला बताए पड़ही सब। अउ सामान नइ रही तो मिलही? हाँ, मिलही हो। तो मोर तो घर नहीं है। ते तोर घर नो है? नहीं है, मोर घर नो है। नो है? तो ठीक है, चला अंदर आ। हमर घर कति जहाँ है? हाँ, हो। तोरो घर कति जाबो। कोई है वो? हवा कोनो का वो? कोन हे चिल्लात हे? आओ। देख, हमन जनगणना करे बर आन 2023 के। अच्छा। हाँ, आधार कार्ड अउ सब पैन कार्ड मन ला सब ले लेके आ। आधार कार्ड चाहिए। हाँ। तो राशन कार्ड हवे? राशन कार्ड हवे, लेकिन वो सोसाइटी में जमा है अभी। हाँ, त सुन, तोर के ठो लइका है? मोर? हाँ। छह झन लइका है। छह झन लइका? हाँ। पूरा मशीन टाइप के है। छह झन करे। के झन डउका है? वो चार, नहीं, दू झी, एक झी। एक झी? हाँ। एक झन। एक झन में साले मर गे हमन। तोर सास ससुर है? हवे। के झन है? एक झन सास, एक झन ससुर है। एक झन सास, एक झन ससुर। हाँ। आधार कार्ड लेके आ। अउ का का लाऊं? तोर लइका मन के आधार कार्ड लेके आबे, तोर सास ससुर के आधार कार्ड लेके आबे। डउका के लेके आबे, सब ले लेके आ। हाँ, जा, जल्दी लेके आ। मोर डउका घर के लात हे। तो लइका मन के ले आबे। लइका मन के ला, ओमन धर के घूमत रहिथे, ओमन नहीं है घर में। साले आधार कार्ड धर के घूमथे। अरे घूमे के नहीं है ओला धर के, ओला घर में रखे जाथे। जब काम आथे तेला करथे। जा लेके आ, तोर डउका तोला लेके आ। हाँ, ला। छह झन लइका। हाँ। बच्चा, डउका चार झन कहिस का नहीं, एक झन कहिस। एक झन कहिस हवे। हाँ। दे। ए दे, हमर दुनों झन के। अति सुंदर दिखत हे। प्रिया, प्रिया लिख। प्रिया मार्कंडे। हैं? एला बाहिर में देखे रहेन का? हाँ, एला तो हमन देखे हन। ए काकर घर हे वो? मोर घर, मोर डउका घर हे, काकर घर हे? इही तो डउका हे ना? हाँ, इही तो डउका हे। साले चोला पूछा तोर घर कहाँ है कि नो है मोर घर कहिस हे। अउ तोर घर में टीवी है वो? मोर घर में हवय। हवे? कै ठे टीवी हे? एक ठे हे। ए, रुक। अरे, का बतात हस? अरे, उमन का ले, जनगणना, जनगणना। तो कभी का टीवी सीवी वाला बात सुने हो? अरे, तोर घर में टीवी है का? नहीं है। कूलर है का? कूलर नहीं है। साइकिल है का? नहीं है। ते सब काकर हे? सब चीज तो हवे, कैसे नहीं है, कहिथस बता। का करे हो? टीवी है, कूलर है, अलमारी है, फ्रिज है, सब चीज तो हवे। मोर नहीं कुछु। त काकर हे? मोर डौकी के आय। अरे यार, तो तोर डौकी के ना, बाजू तोर नाम लिखे नहीं। दहेज में आहे ना का? त दहेज में आय लेकिन तोर हो गे ना। नहीं होय हे, मोर रोज लड़थे, मोर दहेज में आहे, मोर बाबू दे, मोर बाबू दे। हाँ, मोर बाबू दिए हे मोला नया नया एकदम। नहीं, हमर नो हे, हमर सारा के हे, हमर नो हे। साइकिल पर कुछ नहीं है। ते देखस काबर कामा? वो चलत थे, देखा देखो, तेनो दुआरे में कर खड़ा देखो मैं। ये आदमी पागल टाइप के का? लगत तो हे। मोर डौका ल पागल उगल झन बोलाई। अरे भैया, ये घर काकर हे? घर, हाँ। हाँ? घर बाप के। त तोर बाप कोन हे? मोर बाप भुरवा। अउ ते का कोन हस ओकर? मैं करिया, ओकर बेटा। बेटा हस ना? हाँ। त बाप के बलदा में बेटा मिल जा बेटा। तो अभी मोर नाम कुछ नहीं है ना? अरे योजना सही सही बताबे तब योजना मिलथे। एक एक चीज सेफ्टी है भाई। मोर बाप के। हाँ। आधा मैं बैठ, माथो बैठ। मर के साथ। अब एक ठो कैसे बैठा तो होई बे? बैठ के आ जाता, मैं जाता। हाँ, ऐसे बोला तो मेरे बाप। एक जाता तो एक आथर की के। ये साले उठा, पांच नंबर का। टट्टी खोली एक ठो, टट्टी खोली एक ठो। छह लइका हेवय। हाँ, मशीन टाइप के पता करे, मोर पता चल गया। ओमा तीन झन के चाउर नहीं मिलत हे। तो नाम लगता है जोड़वाए नहीं है। जोड़वाए रहो। तो कैसे कट गए? ओ बाबू घलुक के नहीं मिलत हे, छोटे कन बाबू है ना, ओकरो घलुक नहीं मिलत। अभी डाउनलोड होइस। हाँ। अबे तब सी 3 साल के बाद मिलथे बे। 3 साल बाद मिलथे। 6 महीने में साले लइका कैसे तो ओकर राशन कार्ड आ जी? नहीं, एक साल बनेगा। ऐसे में मिला। पहली के साल के? पहली हाँ, 9 साल के। अउ दूसरा? 8 साल के। तीसरा? तीसरा 6 साल के। चौथा? 5 साल के। छठवाँ? 3 साल के। त 3 साल अभी नइ होय बेटा, अभी 6 महीना बचे हे। नहीं तो ओकर बाद एक आध साल के दूनों लइका अउ हे। मर गे साले। आठ ठो। ऑपरेशन करवाए हों गा, ऑपरेशन। अबे तो काम धंधा कुछू नइ हे का रे? नहीं, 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 ऑपरेशन करवाए हों, समझे? हाँ। लेकिन अब कहिथे भगवान देथे तो हो जाथे। अबे पूरा भगवान नहीं देता, पूरा खाल्हे वाला देता बे। समझे? जो भी होता साला खाल्हे वाला होता है। 2 साल में कमा के गए हवा। पूछ ले तो किसने होए? कइसे हो गे रे? मैं का जानों? चड्डी छोड़ देबे का रे? नहीं, भगवान देथे। भगवान नहीं देवे, खाल्हे वाला देथे। जे दे रहा तेला, परेशान करता। अरे, आधार के ओकर बात छोटा काम। हाँ। भगवान देथे, हम देथे। 2 साल में कमा के गए हों। हाँ। पूछ ले तो किसने होए? मैं जानत हूँ, मैं जानत हूँ। बस छुट्टी करे, वहीं पैसे भेजवा, चल जो। ते कमाए ल गे हस 2 साल ले। हाँ। त 2 साल में एती दू झो लइका हो गे। त कोन डहर ले हो गे बे? भगवान देथे, हो जाथे। ये साले यार, समझे रे? अबे भगवान के ती एती दे दिस तबे। मैं नइ जानों गा, छट्ठी पैसा मैं दे हंव। त छट्ठी 25,000 रुपया। छट्ठी पैसा दे, ठीक हे। त 2 साल ले ते ओती रहे। हाँ। त लइका कइसे हो गे तारे? काल होइसे। हाँ। लखराम के अस्पताल। लखराम के अस्पताल में स्मार्ट कार्ड रहिसे ना वो? हाँ। 1 रुपया नइ लगे ओमा, छट्ठी पैसा दे रहेंव। लइका होय में 1 रुपया नइ लगे। लइका होय में एको पैसा नइ लगे। लगे। छट्ठी भर में लगे। छट्ठी में 25-25 हजार। तभे तो सुना, ते 2 साल ले ते ह कमाए खाए गे रहे। गुजरात। गुजरात। त गुजरात ले एकर का सटर पटर कइसे होइस? अरे, भगवान देथे तो हो जाथे ना, सब भगवान के लीला हे। भगवान के लीला, भगवान। अबे साले, भगवान के लीला नहीं, पूरा तोर खाल्हे वाला के लीला साले। कोई एक रे, हैं? अइसे लगत हे कि डौकी के लंदर फंदर हे कोकरो का। हाँ। अरे, जनगणना करे आए हे, जनगणना करा, तू जावा। हमर को कुछ नहीं हे, टीवी, पंखा, कूलर, अलमारी, कुछ नहीं हे भाई। सुन ना। चड्डी बनियान तक ले नहीं हे, तब। अबे चड्डी बनियान नहीं पूछत हन। हाँ। सरकार चड्डी बनियान नहीं दे। अच्छा। अरे, हमन एक ठन बोकरा हे, बोकरा हे, एक ठन बोकरा, बोकरा हे ना? हवे, अरे, अरे, हवे, हवे। ओ, बोकरी। अबे बोकरी बोकरा नहीं दे। हाँ। हमन जनगणना एकर सेती करथन कि जेकर जेकर यहाँ कुछ समस्या हो जाथे, राशन पानी बर थोड़ा समस्या हो जाथे। अभी लॉकडाउन लगे रहिस, जानथस? हाँ, पिछले साल। घर घर में चाउर बांटेन, अच्छा। दाल बांटेन, हाँ, हाँ। सब्जी देन। हाँ। वइसने जेकर घर में कमी हो जाथे, तेकर बर हमन जनगणना करत हन रे। अच्छा। हाँ। त हमर बोकरा के बोकरी नहीं हे, खिला दे। अरे साले, बोकरी नहीं दिला सकन हमन। बोकरी नहीं मिले, राशन कार्ड में ना तुमन ला चाउर मिलही। दाल मिलही। नौकरी मिलही, नौकरी। ते कतका पढ़े लिखे? पाँचवीं। नहीं मिला तुझे नौकरी। मोर बाप कहिस पढ़ ले, पढ़ ले, पढ़ ले, तब तो पढ़े पाँचवीं तक। हे भगवान। तबे आगे काबर नहीं पढ़त हे? त दूसरे स्कूल में जातेस। मैं आन गाँव नहीं जाऊँ। काबर? रेंगत रेंगत थोड़े जाहूँ। त तोर दादा ल कहिते साइकिल लिए बा। साइकिल मिलही कइसे? त बिहाव कर ले कइसे? बिहाव करे साइकिल मिलही। हाँ, त तोला पढ़ना रहिसे ना पहले। त मैं पढ़े जाहूँ कथों त डौकी तो को कहत हे, महूँ जाहूँ। अरे, दूनों तो एक संग पढ़े तो प्रौढ़ शिक्षा में यार। त फिर लइका हो गे। मर गे साले। लइका धर के थोड़ी स्कूल जा। साले, लइका पैदा करना जरूरी हे। पढ़ाई के चक्कर में बिहाव करे हों कि साइकिल मिलही। हाँ। अब बिहाव करे लइका हो गे। स्कूल में कहत हे दू झन आओ। हाँ। लइका को मत लाओ। हाँ। लइका नहीं आए तो फिर मम्मी नहीं आए, मम्मी नहीं आए तो फिर पापा नहीं आए। अच्छा तरीका हे साले, बढ़िया यार। एला धरो, हम एकर सेती आहन समझात हन, जेकर जेकर यहाँ समस्या रहिथे तेला पूरा करे के, लेकिन बोकरा के समस्या, ओकर बाद बोकरी में लाद नहीं सकन। नौकरी तो मिले नहीं बेटा, पाँचवीं पढ़े हस, पढ़े लिखे रहिथे, जैसे हमन पढ़े लिखे हन, त हमन सरकारी नौकरी करत हन, तो इसने करथन। अउ एक चीज बताओ, हमन आन, जेकर यहाँ समस्या हे तेला सुनथन, अउ जाके हमन ना सरकार करा भेजथन। तो बतात तो हों गा, हमर तो कोठा घर ह चुहत हे, कोठा घर चुहत हे, खपरा नहीं लगे हेवय। खपरा लगवाए। हाँ। अबे साले, हमर खपरा लपटाए बर नहीं आन। तो तुमन कह रहे कहाँ है? अरे, तुहर लोग लइका के जो हे, तुम्हारा राशन पानी देथे कि नहीं देथे, तेला पूछे बर आन। तो सोसाइटी में तो मिलथे चाउर ह। तो वही बता रहे सीधा। चाउर मिलथे। तो साले कोठा के पानी चुहत हे, खपरा लौटा दे, बोकरा के बोकरी नहीं हे कहत हस। महीना भर चाउर नहीं पिरा गा, हमर नहीं पूरा। छह झन तो हम खुद हन, हाँ। दू झन से आठ, अउ दू बाप। दू बाप? मतलब, महतारी अउ बाप मर के दू। हाँ। तो चार चार आठ, अउ आठ छह। नहीं, नहीं, नहीं। आठ चार 12 होथे। गिनती में भुला गया। आठ चार 12 होथे। चार झन हमन लइका, अउ चार झन हमन 10 झन होथन। अउ हमन महीना के राशन पूरा नहीं। पड़ोसी ल लाथन हमन, कभू चाउर मांगे जाथे 1 किलो, हाँ। मैं जाथंव। अउ दाई ददा मन तो मांगते छे चाउर। मांग के लाथन ना, हाँ। ओला देवन नहीं। चाउर ते पूरा तो कहाँ देबो? खतरनाक प्राणी है यार। सुन ना, पागल परिवार। चाय वाय बना तब जा। हैं? दे दो, 10 रुपए में चाय वाय। हैं? ए, भाग। चल, चल। तो चाय नहीं पीना है? हमें चाय नहीं, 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 नहीं। हमें अरे, नहीं बनवा चाय। नहीं, हम पिएंगे। साहब, जनगणना है, नहीं, ए, जनगणना नहीं कर रहा तुम्हारा। अरे, नहीं पीना है, साले। चल, चल, चल। नहीं करी, देख ना, मोर बोकरा के बोकरी भी नहीं लाई। जाएगा, वो अलमारी में रख दे, जा। हाँ। जा, पानी लेके आ तो। हाँ। जय जोहार संगवारी हो। देखो, हमन आज गलत घर में पहुंच गए हैं, करिया घर में। कैसे कैसे बतात रहिस और हकीकत बतात हे, सरकार ह कोई नियम बताथे तो सही बताथे कि आप मन सही जानकारी दो, त हमन ला लिखे में फायदा रहिथे। जेमा आप मन एक ठो गलती करहू, नाम ला गलत करहू, तो जिंदगी भर गलती होत रही। त आप मन सही पता बताओ, सही आप मन के परिचय बताओ, और आप मन के लोग लइका के जो हे तेला सही बताओ, और का का कमी है तेला बताओ कि आपके गांव के समस्या का है तेला सही बताओ, तब सही काम करही। और ऐसने भर हो जी, मोर बर बोकरा चाहिए, मोर छेरी चाहिए, मोर साइकिल चाहिए, ये नहीं हो सके। कमाना आप ला है, खाना आप ला है, परिवार ला आप ला चलाना है। सिर्फ सरकार आपके देख रेख करे के जिम्मेदारी थे। तो आप मन सही जानकारी दो, ये आशा विश्वास के साथ जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। जय जोहार संगवारी हो। दाई मन ला, दीदी मन ला, भैया मन ला, भौजी मन ला, काका मन ला, काकी मन ला, नाना मन ला, नानी मन ला, सबो कोई ला ये बुचकू के जय जोहार है। आप मन जितना प्यार सम्मान हर मोर पिक्चर ला देथो, इसमें आप सबो से निवेदन है कि उहू नाटक ला आप मन दो और आगे के बात ला बता दो। हमर चैनल है MS studio Seller, लाइक करा, कमेंट करा, सब्सक्राइब करा। और सुन ना, वो घंटी ना तेला जम से दबाना है, समझ गेस ना? हाँ, तो आप सब ला फिर से एक बार कहथन, जय जोहार संगवारी हो।